मोगाळ पात्रून सलोरसा नमान करतावा मी तुका पावतू राखणी आमच्या सर्वांच्या सलय वाटेन क्रिस्त्रायाच्या मोगाळ पात्रून सलोरसा नमान करतावा मी तुका पावतू राखणी आमच्या सर्वांच्या सलय वाटेन क्रिस्त्रायाच्या केलोय मोक्षोम्या जेजुसो प्रसारलोय संदेश क्रिस्ताचो जोडलोय खोरो मार्तेरांचो अमर सासनीक जिविताचो केलोय मोक्षोम्या जेजुसो प्रसारलोय संदेश क्रिस्ताचो जोडलोय खोरो मार्तेरांचो अमर सासनीक जिविताचो मोगाळ पात्रून सलोरसा नमान करतावा मी तुका पावतू राखणी आमच्या सर्वांच्या सलय वाटेन क्रिस्त्रायाच्या एकठांय कर तूं कुटुंबां आमची एकाच काळजांनी मोनाची रूपणी क्रिस्तांच्या सोम्याची देणी केमच्याक जिविताची एकठांय कर तूं कुटुंबां आमची एकाच काळजांनी मोनाची रूपणी क्रिस्तांच्या सोम्याची देणी केमच्याक जिविताची मोगाळ पात्रून सलोरसा नमान करतावा मी तुका पावतू राखणी आमच्या सर्वांच्या सलय वाटेन क्रिस्त्रायाच्या मोगाळ पात्रून सलोरसा नमान करतावा मी तुका पावतू राखणी आमच्या सर्वांच्या सलय वाटेन क्रिस्त्रायाच्या